मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। 75वें गणतंत्र दिवस दी पूर्व संञा पर में तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्नी आं। जेल्लै में पिच्छे मुड़ियै एह् दिक्खनी आं जे माड़े हालात दे बावजूद असें किन्नी लम्मी यात्रा कीती ऐ, उसलै मेरा मन गर्व कन्नै भरोची जंदा ऐ। साढ़े गणतंत्र दा 75वां ब'रा केई मायने च मुल्क दी यात्रा च इक ऐतिहासिक पड़ाऽ ऐ। एह् उत्सव मनाने दा खास मौका ऐ। जि'यां असें स्वाधीनता दे 75 ब'रे पूरे होने पर आजादी का अमृत महोत्सव दे दौरान अपने देशै दी बेजोड़ महानता ते विविधतापूर्ण संस्कृति दा उत्सव मनाया हा। कल दे दिन अस संविधान दे रंभ होने दा उत्सव मनागे। संविधान दी प्रस्तावना "अस भारत दे लोक" इ'नें लफ्जें कन्नै शुरू होंदी ऐ। एह् लफ्ज साढ़े संविधान दे मूल भाव, यानी लोकतंत्र गी रेखांकित करदे न। भारत दी लोकतांत्रिक व्यवस्था लोकतंत्र दी पच्छमी अवधारणा थमां केईं गुणा प्राचीन ऐ। इस करियै भारत गी लोकतंत्र दी जननी आखेआ जंदा ऐ। इक लंबे ते कठन संघर्ष दे बाद 15 अगस्त 1947 गी साढ़ा मुल्क विदेशी हकूमत थमां मुक्त होई गेआ। पर उस बेल्ले बी देशै च सुशासन ते देशवासियें अंदर मजूद क्षमताएं ते प्रतिभाएं गी उन्मुख विस्तार देने लेई उचित बुनियादी सिद्धांतें ते प्रक्रियाएं गी स्वरूप प्रदान करने दा कम्म चला गै करदा हा। संविधान सभा ने संविधान दे सभनें पैह्लुएं पर लगभग 3 ब'रें तगर तफसीली चर्चा कीती ते साढ़े राष्ट्र दे महान बुनियादी ग्रंथ, यानी भारत दे संविधान दी रचना कीती। अज्जै दे दिन अस सब्भै देशवासी ओकड़े दूरदर्शी जननायकें ते अधिकारियें गी पूरी कृतज्ञता कन्नै चेता करने आं, जि'नें साढ़े भव्य ते प्रेरक संविधान दे निर्माण च अनमुल्ला योगदान दित्ता हा। साढ़ा मुल्ख आजादी दी सदी आह्ली बक्खी बधदे होई अमृतकाल दे शुरुआती दौर थमां लंघा करदा ऐ। एह् इक युगांतरकारी बदलाव दा समां ऐ। असेंगी अपने मुल्क गी नमीं उंचाइयें तगर पजाने दा सनैह्री मौका मिलेआ ऐ। साढ़े लक्ष्यें गी हासल करने लेई हर इक बसनीक दा योगदान म्हत्तवपूर्ण होग। एह्दे लेई में सभनें देशवासियें गी संविधान च दस्सी गेदी मूल जिम्मेदारियें दी पालमा करने दी गुजारिश करङ। एह् फर्ज आजादी दे 100 ब'रे पूरे होने तगर भारत गी इक विकसित राष्ट्र बनाने दी दिशा च हर इक बसनीक दियां जरूरी जिम्मेदारियां न। इस सरबंधै च मिगी महात्मा गांधी हुंदा चेता औंदा ऐ। बापू होरें ठीक गै आखेआ हा, "जिन्नै छड़ा अधिकारें गी चाहेआ ऐ, ऐसी कोई बी प्रजा तरक्की नेईं करी सकी ऐ। छड़ी उ'ऐ प्रजा तरक्की करी सकी ऐ, जिन्नै जिम्मेदारी दी धार्मिक रूप कन्नै पालमा कीती ऐ।" मेरे प्यारे देशवासियो, गणतंत्र दिवस साढ़े बुनियादी मुल्लें ते सिद्धांतें गी चेता करने दा इक म्हत्तवपूर्ण मौका ऐ, जिसलै अस उं'दे चा कुसै इक बुनियादी सिद्धांत उप्पर चिंतन करने आं, तां स्वाभाविक रूप कन्नै होरनें सभनें सिद्धांतें पर बी साढ़ा ध्यान जंदा ऐ। संस्कृति, मान्यताएं ते परंपराएं दी बन्न-सबन्नता साढ़े लोकतंत्र दा अंतर्निहित आयात ऐ। साढ़ी विविधता दा एह् उत्सव बरोबरी पर आधारित ऐ, जिसी न्यांऽ आसेआ संरक्षित कीता जंदा ऐ। एह् सब आजादी दे वातावरण च गै मुमकन होई पांदा ऐ। इ'नें मुल्लें ते सिद्धांतें दी समग्रता गै साढ़ी भारतीयता दी बुनियाद ऐ। डाक्टर बी आर अंबेडकर हुंदे काबल मार्गदर्शन च प्रवाहित इ'नें बुनियादी जीवन मुल्लें ते सिद्धांतें च रची-बसी दी संविधान दी भावधारा ने सभनें चाल्ली दी फर्कोफर्की गी खत्म करने लेई समाजी न्यांऽ दी बत्तै पर असेंगी अटल बनाई रक्खेआ ऐ। में एह् जिक्र करना चाह्गी जे समाजी न्यांऽ लेई लगातार जंग लड़ने आह्ले श्री कर्पूरी ठाकुर जी हुंदी जन्म जयंती दा उत्सव कल गै संपन्न होआ ऐ। कर्पूरी जी पिछड़े तबके दे सभनें शा म्हान पक्खकारें चा इक हे, जिनें अपना सारा जीवन उं'दे कल्याण लेई समर्पित करी दित्ता हा। उं'दा जीवन इक संदेश हा। अपने योगदान कन्नै सार्वजनिक जीवन गी समृद्ध बनाने लेई में कर्पूरी जी होरें गी अपनी श्रद्धांजलि अर्पित करनी आं। साढ़े गणतंत्र दी मूल भावना थमां इकजुट होइयै 140 करोड़ शा मते भारतवासी इक कुटुंब दे रूप च रौंह्दे न। दुनिया दे सभनें शा बड्डे इस कुटुंब लेई सह-अस्तित्व दी भावना भूगोल आसेआ थोपेआ गेदा बोझ नेईं ऐ, सगुआं सामूहिक खुशी दा सैह्ज स्रोत ऐ, जेह्ड़ा साढ़े गणतंत्र दिवस दे उत्सव च अभिव्यक्त होंदा ऐ। इस हफ्ते दे रंभ च असें सभनें अयोध्या च प्रभु श्री राम हुंदे जन्म स्थान पर बनाए गेदे भव्य मंदरै च स्थापित मूर्ति दी प्राण प्रतिष्ठा दा ऐतिहासिक समारोह दिक्खेआ। भविक्ख च जिसलै इस घटना गी व्यापक परिप्रेक्ष्य च दिक्खेआ जाग, तदूं इतिहासकार भारत आसेआ अपनी सभ्यतागत विरासत दी लगातार खोज च युगांतरकारी आयोजन दे रूप च एह्दी विवेचना करङन। उचित न्यायिक प्रक्रिया ते देसा दे सर्वोच्च अदालत दे फैसले परैंत मंदर दा निर्माण कम्म रंभ होआ। हून एह् इक भव्य ढांचे दे रूप च शोभा बधाऽ करदा ऐ। एह् मंदर ना छड़ा जन-जन दी आस्था गी व्यक्त करदा ऐ, सगुआं न्यायिक प्रक्रिया च साढ़े देशवासियें दी बड़ी मती आस्था दा सबूत बी ऐ। प्यारे देशवासियो, साढ़े राश्ट्री ध्यार ऐसे म्हत्तवपूर्ण मौके होंदे न जिसलै अस अतीत पर बी नजर पान्ने आं ते भविक्ख बक्खी बी दिक्खने आं। पिछले गणतंत्र दिवस दे बाद गै इक ब'रे पर नजर पाचै तां असेंगी बड़ी खुशी होंदी ऐ। भारत दी अध्यक्षता च दिल्ली च जी20 शिखर सम्मेलन दा कामयाब आयोजन इक शानदार उपलब्धि ही। जी20 कन्नै जुड़े आयोजनें च आम माह्नुएं दी भागीदारी खास तौर पर काबले जिकर ऐ। इ'नें आयोजनें च विचारें ते सुझाएं दा प्रवाह उप्परै थमां हेठली बक्खी नेईं, सगुआं हेठ थमां उप्पर बक्खी हा। उस भव्य आयोजन थमां एह् सिक्ख बी मिली ऐ जे आम बसनीकें गी नेह् गैह्न ते अंतर्राश्ट्री म्हत्तव दे मुद्दें च भागीदार बनाया जाई सकदा ऐ, जेह्दा असर आखरकार उं'दे अपने भविक्ख उप्पर पौंदा ऐ। जी20 शिखर सम्मेलन दे माध्यम कन्नै वैश्विक दक्खन दी आवाज दे रूप च भारत दे उदय गी बी बढ़ावा मिलेआ, जेह्दे कन्नै अंतर्राश्ट्री संवाद दी प्रक्रिया च इक जरूरी तत्व दा समावेश होआ। जेल्लै संसद ने ऐतिहासिक महिला आरक्षण बिल पास कीता, तां साढ़ा मुल्क मर्द-महिला बरोबरी दे आदर्श बक्खी अग्गें बधेआ। मेरा मन्नना ऐ जे नारी शक्ति वंदन कानून महिला दा इक क्रांतिकारी जरिया साबत होग। एह्दे कन्नै साढ़े शासन दी प्रक्रियाएं गी बेहतर बनाने च बी बड़ी मदाद मिलोग। जेल्लै सामूहिक म्हत्तव दे मुद्दें पर महिलाएं दी भागीदारी बधोग, तदूं साढ़ी प्रशासनिक प्राथमिकताएं दा जनता दियें जरूरतें दे कन्नै बेहतर तालमेल बनोग। इस्सै अवधि च भारत चंद्रमा दे दक्खनी ध्रुव पर उतरने आह्ला दुनिया दा पैह्ला मुल्ख बनी गेआ। चंद्रयान 3 दे परैंत इसरो ने इक सौर मिशन बी शुरू कीता। हाल च गै आदित्य L1 गी कामयाबी कन्नै हेलो ऑर्बिट च स्थापत कीता गेआ ऐ। भारत ने अपने पैह्ले एक्स-रे पोलरीमीटर सैटेलाइट, जिसी एक्सपोसैट आखेआ जंदा ऐ, दे प्रक्षेपण दे कन्नै नमें ब'रे दी शुरुआत कीती ऐ। एह् सैटेलाइट अंतरिक्ष दे ब्लैक होल जनेह् रहस्यें दा शोध करोग। ब'रे 2024 दे दौरान होरनें केई अंतरिक्ष अभियानें दी योजना बनाई गेई ऐ। एह् खुशी दा विशे ऐ जे भारत दी अंतरिक्ष यात्रा च नेकां नमीं उपलब्धियां हासल कीतियां जाने आह्लियां न। साढ़े पैह्ले मनुक्खी अंतरिक्ष डुआरी गगनयान मिशन दी त्यारी व्यवस्थित तरीके कन्नै अग्गें बधा करदी ऐ। असेंगी अपने विज्ञानिकें ते टैक्नोलाजी माहिरें पर सदा गै गर्व रेहा ऐ, पर हून एह् पैह्ले थमां केई गुणा उच्चे लक्ष्य तैऽ करदे न ते उं'दे मुजब नतीजे बी हासल करा करदे न। भारत दे अंतरिक्ष कार्यक्रम दा मकसद पूरी मनुक्खता दे कल्याण लेई विज्ञान ते टैक्नोलाजी दी भूमिका गी होर मता विस्तार ते गैहराई प्रदान करना ऐ। इसरो दे कार्यक्रम दे प्रति देशवासियें च जेह्ड़ा जोश नजरी औंदा ऐ, ओह्दे कन्नै नमीं मेदें दा संचार होआ करदा ऐ। अंतरिक्ष विज्ञान दे खेतर च नमीं उपलब्धियें युवा पीढ़ी दी कल्पना शक्ति गी नमें पर दित्ते न। मिगी विश्वास ऐ जे साढ़े बच्चे ते युवाएं च बड्डे पैमाने पर विज्ञान दे प्रति रुझान बधोग ते उं'दे च विज्ञानिक नजरिया विकसित होग। अंतरिक्ष विज्ञान दी इ'नें उपलब्धियें कन्नै युवाएं, खास करियै युवा महिलाएं गी एह् प्रेरणा मिलोग जे ओह् विज्ञान ते तकनीक गी अपना कम्म-काज आह्ला खेतर बनान। मेरे प्यारे देशवासियो, अज्जै दा भारत आत्मविश्वास दे कन्नै अग्गें बधा करदा ऐ। मजबूत ते सेह्तमंद अर्थव्यवस्था इस आत्मविश्वास दी वजह बी ऐ ते नतीजा बी। हाल दे ब'रें च सकल घरेलू उत्पाद दी साढ़ी विकास दर प्रमुख अर्थव्यवस्थाएं च सभनें शा मती रेही ऐ। ठोस आकलन दे बिना पर असेंगी पूरा विश्वास ऐ जे एह् गैर ममूली प्रदर्शन ब'रे 2024 ते ओह्दे परैंत बी जारी रौह्ग। एह् गल्ल मिगी खास तौर कन्नै काबिल जिक्र लगदी ऐ जे जिस दूरगामी योजना द्रिश्टी कन्नै अर्थव्यवस्था गी रफ्तार हासल होई ऐ, उसदे तैह्त विकास गी हर नजरी कन्नै समावेशी बनाने लेई खरी चाल्ली विचार करियै बनाई गेदी जन कल्याण अभियानें गी बी बढ़ावा दित्ता गेआ ऐ। महामारी दे दिनें च समाज दे कमजोर तबकें गी मुफ्त अन्न-दाना उपलब्ध करोआने लेई लागू योजनाएं दा दायरा सरकार ने बधाई दित्ता हा। मगरा, कमजोर तबकें दी आबादी गी संकट थमां उब्भरने च मदाद करने लेई इ'नें कल्याणकारी योजनाएं गी जारी रक्खेआ गेआ। इस पैह्ल गी होर मता विस्तार दिंदे होई सरकारै 81 करोड़ शा मते लोकें गी 5 ब'रे तगर मुफ्त अन्न-दाना उपलब्ध कराने दा फैसला लैता ऐ। मुमकन ऐ जे इतिहास च अपनी किस्मै दा सभनें शा बड्डा जन कल्याण कार्यक्रम ऐ। कन्नै गै सभनें बसनीकें दे जीवन गी सौखा बनाने लेई नेकां समेंबद्ध योजनां बी लागू कीतियां जा करदियां न। घर च सुरक्षित ते लोड़चदी मात्रा च पीने दे पानी दी उपलब्धता थमां लेइयै अपना घर होने दे सुरक्षाजनक अनुभव तगर, एह् सब्भै बुनियादी घट्टोघट्ट जरूरतां न, ना जे खास सुविधां। एह् मुद्दे कुसै बी सियासी जां आर्थिक विचारधारा थमां परे न ते इ'नेंगी मनुक्खी नजरिये राहें गै दिक्खेआ जाना लोड़चदा। सरकारै छड़ा जन कल्याण योजनाएं दा विस्तार ते दायरा गै नेईं बधाया ऐ, सगुआं जन कल्याण दी अवधारणा गी बी नमां मतलब दित्ता ऐ। अस सब्भै उस दिन गर्व दा अनुभव करगे जिसलै भारत ऐसे किश मुल्कें च शामल होई जाग जित्थै शायद गै कोई बेघर होऐ। समावेशी कल्याण दी इस्सै सोच दे कन्नै राश्ट्री शिक्षा नीति च डिजिटल बित्थ गी बी पुर करने ते वंचित तबके दे विद्यार्थियें दे हित च बरोबरी पर आधारित शिक्षा व्यवस्था दे निर्माण गी पूरी तरजीह् दित्ती जा करदी ऐ। आयुष्मान भारत योजना दे विस्तारित सुरक्षा कवच दे तैह्त सभनें लाभार्थियें गी शामिल करने दा लक्ष्य ऐ। इस संरक्षण कन्नै गरीब ते कमजोर तबकें दे लोकें च इक बड़ा बड्डा विश्वास पैदा होआ ऐ। साढ़े खडारियें अंतर्राश्ट्री मंचै पर भारत दा मान बधाया ऐ। पिछले ब'रे आयोजित एशियाई खेढें च असें 107 तगमें दे नमें कीर्तिमान दे कन्नै इतिहास रचेआ ते एशियाई पैरा खेढें च असें 111 तगमे जित्ते। एह् बड़ी मती खुशी दी गल्ल ऐ जे महिला साढ़ी पदक तालिका च बड़ा असरदार योगदान देआ करदियां न। साढ़े अव्वल दर्जे दे खडारियें दी कामयाबी कन्नै बच्चें गी बक्ख-बक्ख खेढें च हिस्सा लैने लेई प्रेरणा मिली ऐ, जेह्दे कन्नै उं'दा आत्मविश्वास बड़ा बधेआ ऐ। मिगी विश्वास ऐ जे नमें आत्मविश्वास कन्नै भरोचे दे साढ़े खडारी औंदी पेरिस ओलंपिक च होर बी खरा प्रदर्शन करङन। प्यारे देशवासियो, हाल दे दौर च दुनिया च नेकां थाह्रें पर लड़ाइयां होआ करदियां न ते दुनिया दे बड़े सारे हिस्से हिंसा थमां पीड़ित न। जिसलै द'ऊं धुर बरोधी गुटें चा हर इक मनदा ऐ जे छड़ा उस्सै दी गल्ल गै स्हेई ऐ ते दूए दी गल्ल गलत ऐ, तां ऐसी स्थिति च हल दस्सने आह्ले तर्क दी बिनाह् पर अग्गें बधना चाहिदा। मंदे भागें कन्नै तर्क दी थाह्रै पर आपसी डर ते परानी तनोतनी ने आवेश गी बढ़ावा दित्ता ऐ, जेह्दे करी लगातार हिंसा होआ करदी ऐ। बड्डे पैमाने पर मनुक्खी त्रासदियें दियां नेकां दुखदाई घटनां होइयां न ते अस सब्भै इस मनुक्खी पीड़ थमां बड़े मते दुखी आं। ऐसे हालात च असेंगी भगवान बुद्ध हुंदे सार-गर्भित शब्दें दा चेता औंदा ऐ। "न हि वेरेण वेराणि समन्तिद् कुदाचनम्। अवेरेण च समन्ति एस धम्मो सनंतनो।" एह्दा मतलब ऐ, इत्थै कदें बी दुश्मनी गी दुश्मनी दे राहें शांत नेईं कीता जंदा ऐ, सगुआं अशत्रुता दे माध्यम कन्नै शांत कीता जंदा ऐ। इ'यै शाश्वत नियम ऐ। वर्धमान महावीर ते सम्राट अशोक हुंदे थमां लेइयै राष्ट्रपिता महात्मा गांधी हुंदे तगर भारत ने सदा इक मिसाल पेश कीती ऐ जे अहिंसा छड़ा इक आदर्श गै नेईं ऐ जिसी हासल करना औखा होऐ, सगुआं एह् इक साफ संभावना ऐ। इ'यै नेईं, सगुआं नेकां लोकें लेई एह् इक जीवंत यथार्थ ऐ। अस मेद करने आं जे संघर्शें च उलझे दे इलाकें च उ'नें संघर्शें गी हल करने ते रमानदारी स्थापत करने लेई बत्त तुप्पी लैती जाङन। वैश्विक पर्यावरण संकट थमां उब्भरने च बी भारत दा प्राचीन ज्ञान आलमी बिरादरी दा मार्गदर्शन करी सकदा ऐ। भारत गी ऊर्जा दे नवीकरणीय स्रोतें गी बढ़ावा देने च अगुआ योगदान दिंदे होई ते वैश्विक जलवायु कार्रवाई गी नेतृत्व प्रदान करदे होई दिक्खियै मिगी बड़ी खुशी होंदी ऐ। भारत ने पर्यावरण दे प्रति सचेत जीवन शैली अपनाने लेई लाइफ मूवमेंट शुरू कीता ऐ। साढ़े देसै च जलवायु परिवर्तन दे मुद्दे दा सामना करने च व्यक्तिगत व्यवहार तब्दीली गी तरजीह् दित्ती जा करदी ऐ ते आलमी बरादरी आसेआ एह्दी सराहना कीती जा करदी ऐ। हर थाह्र दे बसनीक अपनी जीवन शैली गी कुदरत दे मताबक ढालियै अपना योगदान देई सकदे न ते उ'नेंगी नेहा करना गै लोड़चदा। एह्दे कन्नै ना छड़ा औने आह्ली पीढ़ियें लेई धरतै दी सांभ-संभाल करने च मदाद मिलग, सगुआं जीवन दी गुणवत्ता बी बधग। प्यारे देशवासियो, साढ़ी अजादी दे 100 ब'रे पूरे होने तगर दी अमृत काल दी अवधि दे दरान ऐतिहासिक तकनीकी बदलाव बी होन जा करदे न। आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते मशीन लर्निंग जनेही तकनीकी तब्दीलियां गैर मामूली रफ्तार दे कन्नै सुर्खियें थमां बाह्र आइयै साढ़े दैनिक जीवन दा अंग बनी गे न। केई खेतरें च भविक्ख कन्नै जुड़ी दियां शैंकां चिंतित करदियां न, पर नेकां उत्साह बधाने आह्ले मौके बी नजरी औंदे न, खास करियै युवाएं आस्तै। साढ़े नौजवान मजूदा सीमाएं दियें हदें शा परे जाइयै नमियां संभावनां तुप्पा करदे न। उं'दी बत्तै थमां रुकावटें गी दूर करने ते उ'नेंगी अपनी पूरी समर्थ दा इस्तेमाल करने दी सुविधा प्रदान करने लेई असेंगी हर मुमकिन जतन करना ऐ। साढ़ी युवा पीढ़ी चांह्दी ऐ जे सभनें गी इक बरोबर दे मौके हासल होन। ओह् बरोबरी कन्नै जुड़े दे पराने शब्द जाल नेईं चांह्दे न, सगुआं बरोबरी लेई साढ़े अनमुल्ले आदर्श दा यथार्थ रूप दिक्खना चांह्दे न। असल च, साढ़े युवाएं दे आत्मविश्वास दे दम पर गै भविक्ख दे भारत दा निर्माण होआ करदा ऐ। युवाएं दे दिलो-दिमाग गी संवारने दा कम्म साढ़े शिक्षक गण करा करदे न, जेह्ड़े स्हेई मायने च राष्ट्र दा भविक्ख बनांदे न। में अपने ओकड़े करसानें ते मजदूर भ्राएं-भैनें दे प्रति आभार व्यक्त करनी आं, जेह्ड़े चुपचाप मेह्नत करदे न ते देशै दे भविक्ख गी बेहतर बनाने च बड़ा बड्डा योगदान दिंदे न। गणतंत्र दिवस दे पवित्र मौके दी पूर्व संञा पर सभनें देशवासी साढ़े सशस्त्र बलें, पुलस ते नीम फौजी बलें दा बी पूरी कृतज्ञता कन्नै अभिनंदन करने आं। उं'दी दलेरी ते सतर्कता दे बगैर अस ओकड़ी प्रभावशाली उपलब्धियें गी हासल नेईं करी सकदे हे, जेह्ड़ी असें हासल करी लैतियां न। अपनी वाणी गी विराम देने थमां पैह्ले में न्यायपालिका ते सिविल सेवाएं दे सदस्यें गी बी शुभकामनां देना चाह्ङ। विदेशें च भारती मिशनें दे अधिकारियें ते प्रवासी भारती समुदाय दे लोकें गी में गणतंत्र दिवस दी बधाई दिन्नी आं। आओ, अस सब्भै यथाशक्ति राष्ट्र ते देशवासियें दी सेवा च अपने आप गी समर्पित करने दा संकल्प करचै। इस शुभ संकल्प गी सिद्ध करने दे जतन ताईं तुसें सभनें गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद। जय हिंद, जय भारत।